देखे न इतना जादू मार मार के थक गईनी। अच्छा। लेकिन छड़ा के कहीं पता न चलल। ए मस्तानी बाबू अपना जादू लगा के देखे ना। एकर मतलब से दीदी हार गेलही। अरे दीदी का हार गेलही। हाँ। आहा माता कमला, एक बच्चा से हिरिया गिरिया मोहनी बंगाली आय हमर उम्र बीत गए, हमरा ई पता नहीं छे से हमरा my बाप छे कि नहीं। एक बच्चा से एहि क्षेत्र के सब बोगला चिड़ै चिनमुनी कौआ मैना मारि के खिलेलिए। दीदी कहलकै गुरुचुनमा जते हमर सेवा करबी होता बाल बाल में हम तोरा जादू सजा देबो। आह ई माता गुरुआइन हमर आइ हिनके कृपा छियै जे हमरा सही में जादू दे देलकै। आइ दीदी भेड़ा के ऊपर जादू मारते मारते थकि गेलै, लेकिन यह हमर गुरुआइन हमरा से हर मान के हमरा कहै छै तू अपन जादू लगा। एकर मतलब छै जे हेलो, एकर मतलब छै जे गुरुआइन हम बहुत कुछ हेलो हेलो ठीक। आय हमर गुरुआइन हमरा से हार मान के आय हमरा कहै छै जे भेड़ा के ऊपर जादू मार। आय जो कि हम जादू मारै छियै मनुष्य बनि जेतै तऽ हम जानि लेबै तिरिया राज के हम एक महान भए गेलियै। दीदी के ए माँ बोले ना। चल तीनों टा एतऽ आँखि मुन आँखि मुन। आहा आ यही माता के गुरु गुरु होइ छै। आ यही माता के चरण के धूल लए के भेड़ा के ऊपर जादू मारै छियै, देखिए मनुष्य बनै छै या नहि। मनुष्य बनि जेतै तऽ हम समझ लेबै जे गुरुआइन हमरा बाल बाल में जादू सजा देलकै। सतरा किया जय सुने माता कौन कौन बोले पोता काले ढूंढा काले पर्वत जीवा बोल सुन के चलिए जहां जा कर मार तो हता कर से मारा बना मार कर बोल से मार कर एक मुझ साथ में था मोड़ा मुठी हो जाए ढाई कामुल कमर सा ढाई गुरुवन के सतरा किया। चल आहा गुरुमान, आय कौन दुख विपत्ति पर गेला माता जे आय तू हमरा 12 बरस पर मनुष्य बनेला देवी। ए माँ हमरा कौन दुख विपत्ति पड़ी बजर खसो ना, ए हमरे से पूछो है। तू हम तोरा कहो ही सैया सैया, तू कहो ही माता माता। देख आए गुरुमान आनिया। देख छोड़ा की सूरत देख। आए केना के खियाल है गुरु। हमारा पापा आराला। पड़ल देवी जाय तू हमरा मनुष्य बनेला माता। आहे पारा के बरिसा से हाँ हाँ देवी। आसरा लगई ऐली ऐ। आह गुरुमैन। अब दोनों के बहिनिया ने गई नटू ओ कबे। गुरु माँ एक पाँच पान से गुरुमैनी आहे, कोसी के ते जवाना मा गुरुमैनी आहे। बेटवा के कैला गुरुमैनी। आह माता। ए तू माता को ही देखे दीदी सुने आइ बात। कोन दुख विपत्ति पड़ गेल गुरुमैन जाय 12 बरस पर हमरा तू मनुष्य बनेल देवी। ए मैं तोरा ए बाजर खसौ न तोरा पोस पाल के जवान कोइली है, तोरा से शादी करब, तोरा सैया बनाए में दुल्हा बनाए भतार बनाए में सही अब। आह माता, ई बात कभी नहीं भए सकै छै गुरुमैन, चूंकि एक बाजा से पोसल जाइ छै कि बेटा के देवी। ए बाजर खसौ न हम कहे तोरा सैया सैया आ तू कह मौत मार के थुथरा बाजर खसौ न। आजू के राती दीना माने है। छेड़ा भाकर भाकर रोबो होई मार के थुथरा। गुरु मान आज बियाह किया शादी न करी। बोली नहीं। ए छोड़ा आजू दीना बोलला नहीं गुरु मैया। बोलिया कुमोरिया माता। आहे ना गुरुमैन आइ 12 बरस से पोस के जवान कैला बेटा के तरह। आहे तारा मानिया ना तू गवाहे स्वामी जी रे या बनाने मजेसिया है। अब भाठी राजा बंगाल में मर के गुरु अनिया बाल सुनी कहै फाटै मोर शरीर बो। सही कहो सही बात। आ देवी, ई बात कभी नहीं भए सकै छै गुरुमैन, चूंकि एक बाजा से पोसल जाइ छै कि बेटा के माता। फेर बेटा बेटा करबे बाजर कर तोरा मन है सैया सैया आ तू कबे मोटा मार के थोथरा बिगाड़ दे। तोरा से आज बियाह चुमन शादी सब कुछ करो। ए मधुची बिहार आह माता। हच कर है। आ हमर जान, हमर जान किया ने चलि जेतै गुरुमैन, ई बात कभी नहीं भए सकै छै माता। ए मत रास्ता के थाकल मारल है। आ गुरु मान तोरा हमरे आजू दीना मानिया न है गुरु मैनिया। सामना चले, मुंह के फुला दे बजर खसो। बाजार खसाना। आह माता, ई बात कभी नहीं भए सकै छै गुरुमैन। ए, कोन बात ना होई? बताइए न बातियो। ए बस सुने बातिया, सुने। हाँ गुरुमैन। आज दोनों बहन रास्ता के थाकल मारल है, अब जल्दी से ना हमरा महल चले, घुमा फिरा करके तोड़ा देख। आह माता। ए मैं चरना। आज तोर बात से बाहर नहीं छियै गुरुमैन। ए तो चले। ए मत चले ना। अवश्य तोर माल के देखे के वास्ते जीवन आहे। चल चल चला गुरुमैन, आहे आ पानी है माली ओ न रही जान जान है रे, आ पानी रे माली उरी जान जान। चला गुरुमैन आहे आ पानी है माली ओ न रही। हलियो रे जान जान हे रे, हलियो रे जान जान, चला दिया है हलियो रे। आहे मन के लाली सारा गुरुमैनी, आहे मन ही में तोरा रहत न रही जान जान हे रे, मन ही में तोरा रहत न रही जान जान। चला गुरुमैनी आहे अपनी हे मां हलियो न रही। आहे धरिए में लालिया गुरुमैनिया पाताली है सारा दियो हो रही जान जान हे रे, पाताली है डाकारी उरी जान, जुबी है गलिया है ओ हरी है मां अलियो रे। यही है हमार महल। आह माता, अवश्य तोर महल के घूम फिर के देख लेबे गुरुमैन। ए माता, जल्दी सीना घूम घूम। ए पहले घुमा घूमी करबी कि विचार करबी गे? चले। बोले। पहले विचार कर, पहले घूमेबे, ठुनका से दांत का काट के खा के खा। सुन। बोले ना। रास्ता के थाकल मारल होई। आगे। सुन ले। हाँ। तब तक में तू जो अपनी महल घुमा फिरा के छोरा के दिखाबे। अच्छा। तब हम जो हई अंदर लाली सेज पलंग लगाबे, रंग बिरंग के फूल छिड़ियाबे, ए मत सेंट छिड़का के और बीच में छोरा के सुतम, दोनों बगल से दोनों बहन सुतम। जल्दी से जइबे। ए मत, जल्दी बिछावन कर। ए तो जो हई धो छी, नहीं तो न जइबे। चले। आदि के राती बिना माने है गुरुमान घूमी घूमी ने। तोर महल छै गुरुमैन। ए माता जल्दी से ना जइबे बिस्तारा लागल है, आराम करम या आराम। आ माता, ई बात तऽ कभी नहीं भए सकै छै गुरुमैन। आइ केना के तोरा पलंग पर हम पैर रखब देवी? फेर माता माता कहबे, जीभ पकड़ के खींच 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 ली। चल जल्दी से, रास्ता के थकल मारल, जल्दी आराम करबे। चल चल जल्दी से, बाजर खासम ना सुतबे। आ गुरुमैन, ई बहुत बड़ा पाप चढ़ा रहल छै माता। ए माँ, तोरा एक बच्चा से 5 साल के जवान कैली तोरा। आजू के रात बिना माने गुरु मान पापा हैनी। आवत जाबै छन गुरुमय, बेटा ते परदेसी यापन। आहे ने। आहा देवी, आ एक माता से पोसल जाइ छै एक बेटा के दे माता। आइ केना के तोरा पलंग पर हम पैर रखबै गुरुमाय? ई कभी नहीं भए सकै छै माता। आहे तोरा बाली सुनी के ना दुखब है, चोली के रे समान ने परदेसिया है। अब हाथी साथ बगल में रहे नटू तू करे। गुरुमानियो धर्म बचाबी है, लाली सेज पला अंग पान। आबा बेटा पाके आजू गुरु आ माता। ए बस सुनी। एक शर्त पर जीवन माता, आय माता समझ के तोरा पलंग पर पैर रखबो गुरु। ए माँ, दीदी पहले बदर खसना सूती ना आ तब पता आजू चली। के रात बिना माने छोरा भोकर भोकर रोबो है, मार मार के थोथरा बिगाड़। गुरु मान बेटा बाहिनी। आवत सा मान मान गुरुमय। हाँ माता, आय माता समझ के तोरा पलंग पर हम आराम करे ले जा रहल छी देवी। धर्म बचैया गुरुमय। आजू के रात गुरु मान धर्म ए माँ, सूते खातिर आवत गुरु मैनियो बेटवा के बजर खसोना मजा कर है, भकर भकर के कानो है, रोबा है। बचा के रख। ए अम्मा दीदी, ए अम्मा सुनी ना, देखे दोनों बहन रास्ता की कतना थाकल है। का है? मुंह से भटर भटर पानी चलो है। ए, तब पानी रे। कितना है। चले सबसे पहले दोनों बहन में विचार कर ले। का विचार करबी? का विचार करी? का करबे विचार? विचार यही करब जे घर पर घर में जाके जे पहले कौन सूती। ए बुर ले लियो हाय गे। ए मैं सूता सूती के ए का सूता सूती के विचार करबे? ए मैं सूता सूती के फैसला ना होई। दिमाग ना होई। ए बोले बोले कही सुता सुती के विचार करे धोची। सुन बोले ना, हम बड़ हई ना, आगे तू छोट हई ना। सही कहले। पहले जाके हम सोत। सुन ले। ए मैं सुने। सुन ले। बोले ना। हंसबे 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 दांत काट ले हम। धोची रास्ता में वतना लाग ही सूते खातिर कतना बेचैन रहो। त जोगनी कोटो होई सूती तब न जोगनी होती। सुने बोले जब हम सूत के उठो, अच्छा, तब बाद में जाके तू सोती है। ए माँ तू का कर जब पहले तू सूतबे? हम बोर हई, हम पहले जाके सोतो। पहले सुने का तू बोर हई, हमें हाँ। छोट होई, तू छोट हो। पहले हम सूतम, तू तो बोर हई, बाद में सूतिए। ए मास्टर साहब हम बोर हई तो हम न पहले जाके सोतो। ई धोची को हई हम सूतो। देख गाली मत दे। ओकरा वहे होई। गाली मत दे। ए गाली न दे, पहले हम सूतो। पहले हम सूतम। तो सुने बोले तो सूता सूती के तू झगड़े कर। झगड़ा करबे? कर ले। कर लेबे, कर ले। कर लेबे। मास्टर साहब जी रोमा ए मास्टर साहब जी हम सोचली हाँ हाँ जे हम बोर होई, पहले जाके हम सूतो, तब सूत के उठम तब बाद में तू सोती है। अच्छा गोच कट्टी पहले जाके सूत गेल होई। बुझावा है हिस्टीरिया के बीमारी होई।